प्यारे भाइयो, अबे ताणी हुयो जको कार्यक्रम एकदम सुंदर प्रकारेरो कार्यक्रम हुयो। हमार साहेबे जीवन चरित्रे पर प्रत्येक भजन मंडळी भजन बोलेच, पण जोई भजन्या खुलोई आय रिय, ओन सुद्धा बोलेर चान्स दो कहा। तो आपण लाख लोक खराया अन्नदाने वडीती समाधान कर जाया, पण बोलेवाळेर जर समाधान वेतो हे तो बोले सोय समाधान वेनी भिया। भक्त प्रल्हादेन बाप खूब तकीत किदो, खूब तकीत किदो, खूब तकीत किदो, पण नामेशिवाय गमो कोनी ओन। तो असे नाम भजन एक भगवानेर भोजन छ रे ना, आणि येन खाणू लागच काने वडीती। जसो आपणेन दी टेम, तीन टेम भोजन लागच अन्नेरो, वसो भगवानेन भजन रूपी भोजन लागच। तो ओर भक्तेर कती विटंबना न व, ओर भक्तेर कती अपमान न व, ओर भक्तेर कती आत्मा न दुख, ओर भक्तेन कती आत्मान बाण न लाग। एर आपण दक्षता बाळग्या। अतराज मार उमरदरीवाळेन हात जोडन नम्रतेर विनंती छ आणि मार छोटेसे कार्यक्रमेन सुरुवात करेवाळो। कधी आणशील रे मनमोहना या, वामन साहेबाला पुन्हा पुन्हा। कधी आणशील रे मनमोहना या, वामन साहेबाला पुन्हा पुन्हा। वामन साहेबाला पुन्हा पुन्हा। आणशील रे मनमोहना या, वामन साहेबाला पुन्हा पुन्हा। कधी आणशील रे मनमोहना या, वामन साहेबाला पुन्हा पुन्हा। आणशील रे मनमोहना या, वामन साहेबाला पुन्हा पुन्हा। वामन साहेबाला पुन्हा पुन्हा। आणशील रे मनमोहना या, वामन साहेबाला पुन्हा पुन्हा। भावाची तो तोडी फोडी तो। हे प्रभु। वा, वा, वा। नवघा भावाची। बोला, बोला। तोडी फोडी तो। आत्मा काढून तू पुरी जाळी तो। तोडी फोडी तो। वा, वा। आत्मा काढून प्रभू पुरी जाळी तो। बोल, बोल। कधी पावशील रे मनमोहना या, वामन साहेबाला पुन्हा पुन्हा। वामन साहेबाला पुन्हा पुन्हा। हे आणशील रे मनमोहना या, वामन साहेबाला पुन्हा पुन्हा। बोल, बोल। बापू बापाला नेतो। वा, वा, वा। दोन्ही लेकराला वनवासा नेतो। बाई। लेकराच्या। हा, हा। हे बापाला नेतो। वा, वा, वा। दोन लेकराला वनवासा नेतो। बोला, बोला। कधी पावशील रे मनमोहना या, रामराजामध्ये पुन्हा पुन्हा। पावशील रे मनमोहना या, वामन साहेबाला पुन्हा पुन्हा। हे आणशील रे मनमोहना या, वामन साहेबाला पुन्हा पुन्हा। बोल, बोल। कवी ज्ञानेश्वर हरी। हा, हा। तुला वंदितो। वा, वा। वामना साहेबाला कधी आणितो, कवी ज्ञानेश्वर हरी। हा, हा। तुला वंदितो। वा, वा। वामन साहेबाला कधी आणितो। बोल, बोल। कधी आणशील रे मन मोहनाया। वामन साहेबाला पुन्हा पुन्हा। हे प्रभु। वा, वा, वा। जगेरो चालक छी, जगेरो मालक छी, जगेरो पालक छी। हावनी। कर्मेर सूत्र तार हातेम छ। जरूर। जिंदगीर सूत्र तार हातेम छ बाबा। तार हातेम छ बा। सूत्रधारी, सूत्रधारी नाचे बाहुली भीतरी. शाबास रे. तरी त्या सूत्राची दोरी मी काय कळू देत नसे. पार्था. हा. वा. एकच धागा सुकेर छ. हावनी। एक एक धागा सुकेर छ. शाबास रे। पण 100 100 धागा दुखेर छ भ्या। दुखेर छ। ये दुखे माईती। हा। जन्म कटाणो घणो अवघड छ। शाबास। बहुमोल अनमोल जन्मेरो ई छ। वा, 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 वा। करण भजन कच। काई रे? एक एक धागा सुकेर छ भाई भाई। आहा। 100 धागा दुखेर छ। एक एक धागा दुखेर छ भाई भाई। 100 धागा दुखेर छ। एक एक धागा सुकेर छ भाई भाई। एक एक धागा सुकेर छ भाई भाई। सुख पहा। हा। जवा एवढे। वा, वा। दुःख पहावे। पर्वता एवढे। पर्वता एवढे। शाबास। नानक्या असो दुःख जर आवगो नी भ्या। हा। एक पर्वते समान छो, पर्वते समान। हा, वा, वा। आज साल दिसालेर बाजे पडंताणी दुःख काटोचो। वा, वा, वा। दुःख जे पर कळच नी। वा। दुःख जे पर पडच नी भ्या। हावनी। वोनच कळच। हा। दुःखेरो सुख, दुःखेरो मूळ काई छ। आवर। हा। हावनी। कारण काई? एक एक धागा सुकेर छ भाई भाई। धागा सुकेर छ। धागा सुकेर छ भाई भाई। धागा सुकेर छ। सुखेर धन जाव भर भरे। बोल, बोल, बोल। पण सुखेरो मोटो डोंगरे। हा, भाई, वा। डोंगरे पखुड़ा लोला छे भाई भाई। धागा सुकेर छ। धागा सुकेर छ भाई भाई। धागा सुकेर छ। सुखेर धन जाव भर भरे। बोल, बोल, बोल। पण दुखेरो मोटो डोंगरे। वा भाई। सुखे मा कुण कोना थास दे भाई भाई। धागा सुकेर छ भाई भाई। धागा सुकेर छ। दुखेर दन भर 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 चले जावच। हा। पण दुखेरो मोटो डोंगर छ। हावनी। वो दुखेर माईतून साथ कुण करच? वा, वा, वा। हो। सुख जवा एवढे, दुःख पहावे पर्वता एवढे. शाबास रे। जन्माचे मूळ ते पहावे शोधून. हा, हा। आणि दुःखाशी कारण जन्म घेणे लागे. शाबास। हाई लारेर पूर्वीरो पुण्याईरो काहीतरी दुःख छ। हावनी। करतानी दुःख भोगे सारू मनक्या येत आयच। हा। सुख भोगे सारू मनक्या आये कोनी। कोनी, कोनी। हा। शाबास। कारण काई रे? एक एक धागा सुकेर छ भाई भाई। धागा सुकेर छ। एक एक धागा सुकेर छ भाई भाई। धागा सुकेर छ। बाई भिया दिगारेर ताक छे। बोल। पण खिळी पडेर मोठ धाक छे। वा भाई वा। गोळा तोडा तर भाई दे भाई भाई। धागा सुकेर छ। धागा सुकेर छ भाई भाई। धागा सुकेर छ। मार लारे एक यूट्यूब पे भजन जामेलोच। हा। तू छी मनेरो मगद्यार हरी रे। हा। तू छी मनेरो मगद्यार हरी रे, तोन लागेनी हातियार। वा, वा, वा। लारेर यूट्यूब, लारेर काळे माई यूट्यूब पे भजन छोड मेलो। तू छी मनेरो मगद्यार। हा, वा। वो मनेरो मगद्यार। हावनी। विश्वनाथ महाराज को। हा। जन्म सिरियल येती छ। वा, वा। पण मरण आडम दिडम। आडम दिडम। शाबास। पण जे सुखे माईती। हा। भवसागर तरे सारू काई लागत छ? काई र? एर समजशेक वळा। हावनी। आणि संत चरण रज लागता सहज. वासनेचे बीज जळून जाय. वासनेचे बीज जळून जाय. जळून जाय. कारण काई? दुखेरो धन भरभर चले जावच। हावनी। पण दुखेर धन घणे कठीण येती जावच। वा, वा, वा। कारण काई? एक एक धागा सुकेर छ भाई भाई। धागा सुकेर छ भाई भाई। धागा सुकेर छ। दुखाचा. वा, वा, वा. 100 धागे दुखाचे. आहा. जर तारी हे वस्त्र मानवा. तुझ्या या आयुष्याचे. मानवा. तुझ्या या आयुष्याचे. एक धागा सुखाचा, हा. 100 धागे दुखाचे. वा, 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 वा. जर तारी हे वस्त्र मानवा. तुझ्या या आयुष्याचे. जर तारी हे वस्त्र मानवा. हा, हा. तुझ्या आयुष्याचे. शाबास. ए आयुष्येर माई. हवनी. मनक्यान. हा, वा. चार खाणीर माई. वा, वा, वा. चक प्राणी घडनाको भगवान. हव. पण मारो नाम लेवाळो कोई छेनी. हा, हा. करतानी भगवान. हा. मनक्यारो जन्मेन लायच. जरूर रे. हो. वा. कारण काई? एक एक धागा सुखेचा बाई, बाई. धागा सुखेचा. धागा सुखेचा बाई, बाई. धागा सुखेचा. अरे तेरे या तो वागरू. ए बोल, बोल. मारे साहेबेरो बोल कोनी करणू. वा भाई वा. सतवता देता हजार ते भाई भाई. धागा धुगा ते भाई भाई. छुटो कोनी मतातून संत. वा भाई वा. मोठे मोठे कोनी छुटे पंडित. आहा. तुला बोला साई भाई भाई. धागा सुखे भाई भाई. हाई नवीन छ काई? आहा. नवीन छे। छेनी, छेनी। जपी चले गे, तपी चले गे, संन्यासी चले गे, साधू चले गे, संत चले गे, पंडित चले गे। हा। रामराव बापू सरीक चले गे। चले गे भिया। हा। वा। हाई अटळ छ। हाव। हाई अटळ छ। अटळ छ। हावनी। इकेनी चुक्याळो छेनी। कोनी। वा। पण काई रे? प्रेम। वा, वा, वा। प्रेम तो सब कोई जाने। हा, हा। प्रेम जाने ना कोई। शाबास। वो आदमी, जो आदमी प्रेम को जाने, वो सबसे ऊंचा होय। वही तो सबसे ऊंचा होय, सबसे ऊंचा होय। देखो नी, अब जबान बोलता, बोलता, बोलता जबान चलेगी, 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 छूट गई। हा। ओन होटो आकतो आईनी। कमाने माईती बाण छूटगो, छूटच गो। हा, ओन होटो आकतो आईनी। होटो आतो आवच काई? आईनी। अब वामन साहेब तने माईती, दहे माईती जीव छूटगो। हा बरं। अब होटो आवच काई? हा, हा। जेती काई? जबान से, हा। कमान से, वा, वा, वा। और तन से। प्राण से। प्राण से। वाह। तन से प्राण छूट गया, छूट गया तो नहीं वापस आने वाला। हा, हा। कमान से तीर निकल जाएगा तो नहीं वापस आने वाला। फिर वापस नहीं आने का। कोनी र। जबान से जबान चले गई, आहा। वो वापिस कभी नहीं आने वाली। आईनी, आईनी। कारण काई? एक एक धागा सुखेर छे बाई। वा वा, 100 धागा दुखेर छे। 100 धागा दुखेर छे, 100 धागा दुखेर। एक एक धागा सुखेर छे बाई, बाई। 100 धागा दुखेर छे। एक एक धागा सुखेर छे बाई, बाई। 100 धागा दुखेर छे। शिशुपाल मारो तो सुख। बोल, बोल, बोल। पण बोलेती फारली तो दुःख। वा भाई वा। पण कृष्ण राजा बोलो भाई दे भाई भाई। एक एक धागा सुखे दे भाई भाई। 100 धागा दुखेर कहाच महाराज। हाव देखनी। गोवर्धन पर्वतेर पूजा करे सारू कृष्ण भगवानेन बलायलो। हा। आणि शिशुपाळ आवगो। वा। आणि शिशुपाळ केन लगो। काई र? देखो सुखेर धागा। हा। शिशुपाळ को? काई? ये गोवर्धन पर्वते पर पूजा करेन येन बला मेले छो, चोरी खायवाळे छोरान। हा। चोरीती दही खायवाळे छोरान। हा। लाखेती पोरी छळन करेवाळे छोरान। हा बा, हा बा। जेन 16,108 राणी छ, अन वसे छोरान तम गोवर्धनेर पूजा करे सारू बला मेले छो। हा। चोरी करेवाळे छोरान तम गोवर्धन पर्वतेर पूजा करेन बला मेले छो। हा बा। छेनी जको शब्द छोड़ो महाराज। शाबास। एक एक, एक एक, छेनी जको शब्द बोल दिनो कृष्ण भगवानेन। हा, बोल दिनो। आधे ताणी आय दिनो भगवान। हा। भगवान आधे ताणी आय दिनो। हा बर। पण शिशुपाळेर याडी सकच कृष्ण भगवानेर फुफी। हा। शिशुपाळेर याडी। सग कृष्ण भगवानेर फुफी। वा, वा, वा। अब याडीन वाटच काई छोरान मरे देऊ? हा, हा। याडीन वाटच काई हो? हा, वाटेनी। याडीन तो वाटच मार छोरा कैक साल बचणू। हावनी। कैक साल रेणू। हा। आछे लोकुरून आशीर्वाद मळणू। वा, वा। पण शिशुपाळेन कळो काई? कोनी। शिशुपाळ क्षणेर माई गणा भरना। हा बर। शिशुपाळेर याडी कृष्ण भगवानेर पगे माई पडगी। हा। अन पडेर बाद काई हो? काई? शिशुपाळेर याडी आने। वा, वा, वा। बोलेला कृष्ण भगवानेन। भाई बोल। एक वचन दे दो सा। वचन दे दो सा। जन। हा। शिशुपाळेर याडी। शाबास। सग कृष्ण भगवानेर फुफी। हा बरं। आन तारी पगेम पडगी। हा, पडगी पगे माई। जन भगवान काई को? काई? 100 गणायेर माफ करियो जन। हा। ऊपर एक गणा वेगो तो कोनी माफ करियो करन। अरे बोला भगवान, बोला भगवान, फुफी। हा। तू केरीची ढेर। हावनी। पण 100 गणायेर माफ करियो। माफ करियो। कतरा गणा? 100। 100 गणायेर माफ करियो। हवा, हवा। पण उत एक जरी धग्गो नी, हा, तो पच छोडू कोनी, पच छोडू कोनी। 101 गणा शिशुपाळ वेळा। वा, वा। भगवान सुदर्शनेती मुंडी तोडले। बोल। कोई अडाय कोनी दे। अडाय कोनी दे। जबान। हाँ। जबान से। वा, वा, वा। कमान से। हाँ। और तन से। वा। कोई अडाळ कोनी रे भ्या। कोई अडाई नी। कोई अडाळ कोनी। शाबास रे। हो, जन भुजंग महाराज को, ईशनाथ महाराज को। आवा, आवा। काळाची उडी पडेल बा जेव्हा। सोडविना तेव्हा माय बाप। कोई छेनी। हा, हा। हा। छेनी भ्या। आणि करारच महाराज। करा। पूर्वी पुण्य पापे केली, तीच आज फळासी आली। हा। ये जे आडम दिडम जाणो छे नी। वा। ये जन्मेर काही दोष छेनी मग। हा, हा। उ लारेर जन्मेर काहीतरी दोष। शाबास रे। आणि लारेर जन्मेर दोष। हा, हा। मग को? काही? जन्माचे ते मूळ पहावे शोधून. हा, हा, वा। आणि दुःखासी कारण जन्म घेतले. फक्त दुःखच भोगेन आयच मनक्या। वा। मनक्यान कती सुख छेनी। छेनी। कुणसो मनक्या पिसा कमारो कोनी? बंदे पिसा कमारेच महाराज। बंदे लोक पिसा कमारेच। हा, हा। पण सुख छ काही? सुख छेनी। सुख छेनी। हा। लारे एक भजन छोडो म यूट्यूबे पर। हा। जगे माई फरन देखो रे भिया। से दुखिया कोई छेई सुखिया। पूरे लोक दुखिया, कोई छेई सुखिया। हा। हा। वा, वा, वा। खरं? काही? एक 100 धागा छ। हावनी। दुखेर छ। वा, वा। आणि दुखेर छ खरं? काही? सुख फक्त एक धागारो छ रे भिया। हवा, हवा। एक धागारो सुख छ। हा, हा। हा? वा। जेरे अंग कृष्ण भगवान केलागो ना। काही? काही केलागो कृष्ण भगवान शिशुपाळ? देखने। तू घुटची एक कापीरो। काय करू रे फुफीरो? घुटची एक कापीरो। काय करू रे फुफीरो? अतरा वेंडो तो काय भगवान? हा, हा। अतरा गणा खायन? अतरी गाळी खायन? कोनी वेतो। अतरा वेंडो तो काय भगवान? आवा, आवा। ए, तोन तो अब्ब वठालूचू केलागो, अब्ब। अब्ब वठालूचू। एके मिनिटेम वठालूचू। हा। पण काय करू रे, मार सखी फुफीरो छी केलागो। फुफीरो वेगो, फुफीरो। काय करू? हावनी। मार सखी फुफीरो वेगो। हा, हा। नी तो लोक चिया काय पिवत, काफीरो चिया। हा, जू पिलेवाळो। काफीर घुट गल्लेवाळो रू केलागो तोन मग। जरूर। हा? हावनी। पण काय करू? हा, हा। सगी फुफीरो वेगो, सगी फुफीरो। वेगो। तू घुटची एक काफीरो। घुटची एक काफीरो। बोल पडो भगवान। भगवान बंदे में अडकल। ए तारी तारी काफीरो। एक काफीरो। कोणी एक सल्ला लागेनी। हा, हा। पच संत को। काई? क्षणोक्षणी हाची करावे विचार। तरवाया पार भवसिंधु। भवसागरेरो पाणी घणो उंडो छ रे भ्या। हवा, हवा। भवसागरेर पाणी घणो उंडो छ। उंडो छ। शाबास। अन भवसागरेर पाणी माईती जर तरन जायेर हिय, हवने। तो कधीतरी सत्संग लागच। हवा, हवा। कधीतरी आछे मनक्यार संगत लागच। शाबास रे। अन कधीतरी आछे मनक्यार संगतेम जर बेसगेनी, हा, हा। तो भवसागरेर पाणी काई करेवाळो कोनी। काई करेनी। करे? काई? तू घुटची एकी का फिरो? हा, काई करू वेगो फुपीरो। काई करू वेगो फुपीरो, काई करू वेगो फुपीरो। याडी पगे माया ना परा। शिशुपाळ तेरे तेलार। बोल, बोल, बोल। रे मना फुपीरो। एकी का फिरो। तर केरीच काई छेनी। हा, हा। अन भगवान तमने भगवानेन काई केती गरज छेनी। छेनी, छेनी। भगवान अलिप्त छ। आवनी। भगवानेन काई गरज छे? तू कमा मेलो छी काई? हा। तू बंदा मेलो छी काई? तू रकाड तू ले मेलो छी काई? वा, वा, वा। तू रकाड मेलो छी काई? हा, वा, वा। येती भगवानेन काई लेणो देणो छेनी। छेनी। पण भगवानेर हक्केर जे वस्तू छी 3.5 हातेर गाडी, हा, वा, वा। ये पर भगवानेरो हक्क छ। शाबास। आणि येनच वठावाळो छ, बाकी तमार संपत्तीती गरज छेनी न तमार संतती गरज छेनी। गरज। करण भजन कच, करण भजन। समायाचा रे बलवान। मारो समय छ। हा। समय कसो आज देखो। हा। वामन साहेबेर मोत। वा। 2023 एम। आवनी। रामराज्य स्थापना 2024 एम। 24 एम। 22 तारखेन सवार 24 ना? हा। 22 तारीखे। 22 तारखेना। 2024 एम। 2024 ना? रामराज्य स्थापना। रामराज्य स्थापना। जरा आरामेती बोल बापू। शबनम जारी शबनम। हा। पगेती निकळीच ऊ। मुसलमानेर कोरी। मुसलमानेर कोरी ओर सोबत मुसलमानेर कोरी कोर छ? Own protection छ own. Police protection छ ओन। हा, कोरी मुसलमानेर का जारीच करन। हा। हा। रामेन तो विरोध करेवाळ लोक छ। हावनी। हा? वा। अन राम मंदिरेन तो विरोध करेवाळ लोक छ के लागो? हावनी। 500 सालेती मंदिर गंज खारो तो हमारो। हा, हा। 500 साले कनेती? हा, मंदिर गंज खारो तो। गंज खारो तो। हो रो। अन आपकान कशी तरी वर उद्घाटन विरोध केलं। वा। चालू विषय पर संदीप आडे मालेगाव, ए बापूर जमाई इंदूर समुती 51 रुपया दे माय, धन्यवाद। अजय शिवाजी राठोड इंदूर समुती 21 रुपया, महेश विलास राठोड इंदूर समुती 21 रुपया, शिवाजी लक्ष्मण राठोड इंदूर समुती सुद्धा 21 रुपया दे माय, धन्यवाद, धन्यवाद। हा। वा। धन्यवाद, धन्यवाद बेटी मन समते आशीर्वाद। चालू विषय सुरू। करे समय छ रे बलवान। निंदेन जागेर छ। पिढी वे जाय बरबाद। व्यसनेन त्यागेर छ। बिगडो मारो समाज। आंग ले जायेर छ। कारण? काई? मोदी पंतप्रधान। हा। राम मंदिर स्थापना कररोच। हा, कररोच महाराज। हा। वा, वा, वा। अन वत बी देख, मै बी कवडा भाग्यशाली छू। हावनी। मार सद्गुरुर हातेती रामराज्य स्थापना वेरीच, अनिरुद्ध बापूर हातेती। कमको तोन वत मोदी आमंत्रण दिनोच काई? मन कसेन बलावे? ऊच केरोच। भाग्यवान केरोच येती केरोच। हा। हा। काल परमेदन मोदीरो फोन आयो तो मन। कशान आयो तो मोदीरो फोन? वातरा न कामो छ को? कोण? मोदी। हानू कोनी केरो म। हा। आयो तो फोन मन। कशान आयो तो बजा? ये लोकून 2-2 हजार रुपया नाकरोचू ज्ञानेश्वर, ओर टॅली करन दिटोची कोनी के लागू तू। काई भोकनी होतेच बडा ये। येन कशान मोदी फोन लगाय? अरे वेंडो। हा। म 2-2 हजार रुपया प्रत्येकेर खातेम नाकरो छू। तार राय लिदोच काय को? मार राय लिदो। बे। ये लोकुतानी पुचरेच कोनी। वा। ये लोकुतानी पुचरेच कोनी क वरल वरच कोई खारेच। रटान मोठे हात छ महाराजेर। केर? मोदी लोक। हावनी रे? मोदीर तोन फोन आवाज म्हणजे काय सोपा छ काय? सोपा छेनी। यात भजन कशान बोल रेचा बाबा? ओवडीच मोदी कंती लेला लाख रुपया ओवडीच चले जावा। कारण? हा। समायाचा रे बलवा। हा। समाजेम संतेर अवतार वेगे। शाबास। जेता भाया वेगो, सेवा भाया वेगो। हा। रामराव बापू वेगो। वेगो, वेगो। ईश्वर सिंग बापू वेगो, परसराम महाराज वेगो। हावनी। आब योगानंद महाराज छ। हाव। आब बाबू सिंग महाराज छ। जरूर। हा? हा। रामराव बापू आपणेन काही कोनी मांगो। हा, हा। ईश्वर सिंग बापू आपणेन काही कोनी मांगो। काही कोनी मांगे हो। तमार कंती दक्षिणा मांगो कोनी रे। पण काई मांगो? काई? हानू पदर किदे हो पदर। हा, पदर किदे। काई झोळी मांडे। झोळी किदे। ए, हा। तमार झोळीम काई नाको? हा। हा? तमार कनेर। तमार कनेर काई नाको छो? हा, देखनी। तमारी मारी झोळी माघार। वा भाई। घरे दारे जरा यस आए दो। बोल, बोल, बोल। ये ना दे दो, दो रे जवान। काई घालो? हा। ई मार झोळी छ। व्यसन, व्यसन। तमार व्यसने जतरी छ, हा। वतरी मार झोळीम घाल दो। घाल दो रे, घाल दो। तमार पाप जे छ, हावनी। वतरा मार झोळीम घाल दो। हावनी। काई मांगस संत? हा, काईच मांगेनी। आपण गुरु करतो वेळेस काई दाचा? काई? साडेतीन वाते दाचा। हा। तीन वाते दाचा। तीन वाते। गुरु करतो वेळेस? तीन वाते दाचा। कुणशी कुणशी दाचा? हो। निस्ता हिशेन सालशी। बरोबरच महाराज। हिशेन वाटे करीची। तमेन महाराज लोकून बला मेलेस को कुणशी वाते काईच। उतळे गो पच कुकडी 40 पिलाट डारले मेली। हा। एक कागला आयो वठाले गो, का फरती कुकडो आयो। हा। कुकडो आयो, काय गो? को? येरोज पिला वठाले गो बिल। हा। कागला वठाले गो, येनच मालम छेनी। येनच मालम छेनी। जुना वेळ उतारो। हावनी। के दे एकला? कुचू, थांब दर्शक। चालू विषय पर शेषराव महाराज राठोड, विलास लक्ष्मण राठोड, शिवाजी लक्ष्मण राठोड, संदीप वामन राठोड, प्रदीप वामन राठोड, ये राठोड परिवार समुती 51 रुपया दे माय, धन्यवाद। वामन रायसिंग जाधव इंदूर समुती 21 रुपया, सर्जेराव रूपसिंग जाधव इंदूर समुती 31 रुपया दे माय, धन्यवाद, धन्यवाद। हा। कारण काई? समय छ रे बलवान। निंदेन जागेर छ। निंदेन जागेर छ। हा। आणि ईश्वर सिंग बापू हीच बात को। हा बरं। उठो, उठो, मारा गोरो। हा, भजन हरिरो करो। पण भजन काय केरो छ? काई रे? समय छ रे बलवान। आज जास्तीत जास्त फोन कसे लावायचे आपले? हा, तेरवीर। फलाण्या तांडेर जोडी साटान गीच। हा। फलाण्या तांडेर जोडी साटान गीच। जोडी साटान गीच। हा। हमारे तेर एक माटी साटान गोच। हा। घर नवीन बंधायच। हावनी। वो घरेन आबेताणी दरवाजा छेनी। युट्यूब जारोस घर साटाती आजाय कुटियलो। कोण कुटिय? हा, माटी। काय खोटोच काय बाप? कशेन वर दरुजा बसारिये जन बसारिये। मग खोटो बोलूच नी। वर दरुजा कशेन युट्यूब काढ रोची तू? मग खोटो बोलूच नी नी। हा, खोटो बोलेस नी तू। मग कताईच खोटो बोलू नी। हा, हमारा महाराज तो पेलवात खोटोच बोले नी। खोटो बोलूच नी। हा। हा। हा, जर खोटो बोलिये। हा। हा, खोटो बोलेच नी महाराज। हा। हा। वा, दे दो। आब। हाव। करन? हावनी। साटान चले गे। चले गे। घर बंधा मेलोच मारी विटेरो। एक नंबर घर। दरवाजा छेनी। का? अरे बाजे लगा मेले छनी हो ना। बे। आबई छनी। वा। मोबाईलेम फोटो काढन लियाळे तो। बस घरच बंधायेर काही गडबड येती, काही दरवाजा कोण बसारे? अन वोर सासू वोन क, वोर बोडीन क। हा। सुशेला। हा। सवार साटान जावाळची। हावनी। आजच खोडी कुटलं, मसालो कुटलं, स्वयंपाक करलं, माल मसालो काही गोळा करेच जको करलं, सवार परभाती चंबूच वाळ। करोळार खोडी कुटलं। हा। सासू बोडीन केरीच। सासू बोडीन केरी। सवार साटान जायर। हा। हा। जन सासू कुक? सासू कियोन। कियोन। हा। उठ उठ सुशीला बोडी। उठ उठ सुशीला बोडी, बोडी कुटाला। उठ उठ सुशीला बोडी, बोडी कुटाला। उठ उठ सुशीला बोडी, बोडी कुटाला। मारो हाते दुखता याडी चूल कुटाला। उठ उठ सुशीला बोडी, बोडी कुटाला। उठ उठ सुशीला बोडी, बोडी कुटाला। उठ उठ सुशीला बोडी, बोडी कुटाला। मारो हाते दुखता याडी तूज कुटल। हो। बोडी केरीच होटो फरन। होटो फरन बोडी केरीच। हा, पेनारी बोडी मर्यादेती रेती ती मा। आणि साहजिक छ। हावनी। कुण केरोच खरो छेनी करन? हा, बरोबर। खरोच छेनी? हा। आंगड्यार बोडी मर्यादेती र। एक नंबर मर्यादेती रहो। आम बोलणं बी उंदूर आव जावर। आव जाव बोलाव। नायक जर गो। हा, तो मालकेन कहो। नायक। कत जारे छो तम? हा। हा। काई कहू? तम, कत जारे छो तम? हा। शेणगामेन जारे छो तम? हा। साखऱ्या लियावनी तम। हा। हा। अव तू खरियान मुंडी लावनी तम। तम हमेती बोल। तम हमेती बोल। डोकरा खायन लाव काई पपिया कम। हा। हा। डोकरा वेरो बुमलान घर, डोकरी वेरी बम। ईच मोन द्या। हा। अतरा आचो बोलो। अतरा आचो बोलो। आप कशेन बोलिए? अब हमारा तेर जेसू चव्हाणेर छोराच एकच छोरा न एकच बोडी छ। पेनारी कहा बोलती ती महाराज। हा। एक एक देजूप वाया वेगो। एक एक? एक एक देजूप वाया लागो कच पेना। हा। हुंडा कशेर र, एक घडी न एक रेडू। एक घडी? एक रेडू। हा। मारा पेन एक रेडू न एक घडीच हुंडा दिन ते तू ईशीनाथ मामाजात। हा, जन वो सस्ते सकाळे मा आहे के जन सासून पदेशीर बोडी बोल। आणि विश्वनाथ मामा तारापीर कुण लागच? साळो छ न रे। साळो छ? पच काई छ? आणि काई दिनो तो तारापीन वाया? उ एक लारा अशोक मामा बेटोच मारो, उ गजू मामा, गोविंद मामा, ये शे मार मामाच। लिंगदरी मार मामकुळच छ न रे। ये माई मार काकाच। काका मत केतो जो, खराब लागच। काई? काका न क्यों? तारापेती नानक्या है तो मोडाप के देरो, पण काका कोनी केर। का? म का मामा केरोच। फुफा मामा के देरो महाराज, काका न क्यों? हैनु जो एवढी एकला काका केते आपण। कत? एवढी कन्नडे सामू? हा। होळीर दन माटी घर चलाव। कशे? डोकरीन कलर लगाय। काका केतो मत जो। मामा के देरो। अरे मग हानू कोनी केरो? हा। अरे काका, मामा, फुफा, मासा, काई केंताणी दन काढले। ओ, सारी वाते का पण काका मत का, नी पप्या। हा। काका जमेनी। कारण काई? पिढी वे जाय बरबाद। व्यसनेन त्यागेरच। बिगडो मारो समाज। आंगले जायरच। आंगले जायरच। कारण एक भजन बोलावलो छु। हा बरं। येरे सारू केरो दादा ला, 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 ला। भिया रे। दादा रे। त्याचसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. गोड व्हावा। हमार साहेबेर शेवटेर दन कतरी आचो। हावनी। साहेबेन शेवटेर दन कतरी आची सी जागा म्हणू। वा, वा। कारण येरे सारू यादसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिवस गोड व्हावा। हा, बरोबर। येरे सारू केरो दादा लाभय ला ला ला। जग तोन मान दिये, वा, वा, वा। जग तार स्तुती करू। हावनी। वा। वा। काई मनक्या। काई माटी रे वा। नंबर 1। वा, वा, वा। वा, जग तोन मान दिये, वा, वा, वा। हा। मारो भिया रे। येवनी मळेनी दुमार। मारो दादा रे। एन घडेर कमाल। मारो ज्ञानी रे। मळी येवनीन सुदो समाळ। मळी येवनीन पक्को समाळ, पक्को। समाळ। ये सारू केरो दादा ला, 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 ला। अरे भिया रे। मागे दिया पडे ना मळो कोनी जनम। वो काई हारी लगायो कलम। सारू केरो दादा ला, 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 ला। भिया रे। हमारे तेर एक वात छ। हा। छोटस वात छ। वा। हमारा ते एक डोकरी मरगी। हावनी। डोकरी मरगी। हावनी। आणि दोई बालबच्चा नाळी, तिन्ही बालबच्चा नाळी। नाळी। तिन्ही बालबच्चा नाळी। हा, डोकरी मरगी। डोकरी मरगी। नाळी निकळेर बादे मरी कांगड्या छ। नाळी निकळेर बादे मरी। हा, डोकरी। डोकरी मरगी। हा। हा। बादे मरी। मरगी डोकरी। मरगी, पण डोकरा आणि डोकरी नाळी खाव। हुशीर। हुशीर। डोकरा हुशी। डोकरा हुशी। 1.5 लाखेर डोकरी दागिना करा मेलो। 1.5 लाखेर डोकरी पर दागिना करा मेलो। 5 ग्रामेर भुरिया। 5 ग्रामेरो भुरिया। हातेम दंडी कडम। हातेम दंडी कडम। पाटल्या। काकन पाटल्या। 60 तोळार पगेम कडाळा। 60 तोळार कडाळा पगेम। पगेम करा मेलो डोकरा। करा मेलो डोकरा। अन डोकरी मरगी। डोकरी मरगी। डोकरीन वटाप सवार मेले। वटाप सवार मेले। तमारा तेर। हमारा तेर वात छ। हाव। हा। वा। का बोलरो छु? कार। स्वार्थ कतरा छ? हा बनी। अन परमार्थ कतरा छ? ये पर। परमार्थेरो अर्थ कतरा छ? हा, हा। अन स्वार्थेरो स्वार्थ कतरा छ? कतरा देखनी। खरं? हा। डोकरीन पाड मेले। पाड मेले। सेती नानकी बोडी आई। हा। सेती मोठ बोडी आई। सेती मोठ बोडी आई। हा। डोकरी तो एरी मरगी छ केला। एरी मरगी छ। हा, बाळेर छ। बाळेर छ। बंदे दागिना बळ जाय। बंदे दागिना बळ जाय। पण दागिना कहा बळे देरो भा? दागिना कसेन बळे देरो? हात भरो घुंगटो काढ लिदी। हात भरो घुंगटो काढ लिदी। माते कन आन डोकरी रे बेसगी। माते कन जाणताणी डोकरी, माते कन जाणताणी बोडी बेसगी। अन रोवतू रोवतू नाके मायर भुरिया काढ लेगी। काई? नाके मायर भुरिया। कशान बळे दियो? एकडी रोणो चालू। आणि एकडी भुरिया काढणो चालू। काढ लेगी भुरिया। काढ लेगी भुरिया। हा, रेगी वचट बोडी। रेगी वचट बोडी। वचट बोडी बी I. वचट बोडी बी I. Munde सामू दिटी। मुंडे सामू दिटी। नाके मायर भुरिया गायब वेगो केलागो। नाके मायर भुरिया गायब। महाईनुज रे जायू। महानुज रे जायू। हाते कन आन बेसगी। हाते कन आन बेसगी। हात भरो घुंगटो काढ लिदी। हात भरो घुंगटो काढ लिदी। रोणे रोणेम जो कोण हाते मायर काकण्या पाटल्या काढ लेगी। रोणो हे चालू, काकण पाटल्या काढणो चालू। हा, स्वार्थी। के पर बोलरो छु? हा बनी। स्वार्थ। वा, वा, वा। सेती नानकी बोडी रेगी। नानकी बोडी दरुजा माहिती दिटी महाराज। हा। डोकरीर नाकई बांड दिसारी छ केलागो। हा। हातई बांडे दिसारे छ। हातई बांडे। पण पगे मायर कडाळा छ केलागो आजी। पगे मायर कडाळा छ केला। वोई बी I. आई। हात भरो घुंगटो काढ लिदी। हात भरो घुंगटो काढ लिदी। पगे कन आन बेसगी। पगे कन आन बेसगी। पगे मातो टेक दिनी। पगे मातो टेक मेली, पण ये चार आंगळी, ये चार आंगळी कलडाम घाल मेली। ओ कलडाम घाल मेली हानू गच। अरे काकण पाटल्या आलादी निकळ्या। हा, अनु केळ 50-60 तोळार कडाळा कसे निकळो? भुरिया आलादी निकळ्या। वो तो सनारेन घाम फोडच महाराज वो। पण वो 60 तोळार कडाळा निकळ काई? हा, हा। वो खेच खेचन परेशान। खेच खेचन परेशान अन रोवू। हानू खिचन परेशान वे जाऊ। अन रोवू। अन रोवू। अन ढावलो कर। अन ढावलो करू। याडी हानू काई करगी, भुलो थापो देगी, दोई जणी नाके मायरो काढ लेगी, म हानूज रेगी। ओ कुण कांजू? मग कांजच का? हा। हा। ये चार आंगळी, ये चार आंगळी कडाळाम घाल मेली। हानू नऊ मेली येऊन कांजू। आणि हानू खेचरी। खिचू, खिचाई नी जण। खिचतू, खिचतू जण ढावलो करू। हा, याडी हानू काई करगी, भुलो थापो देगी, मोठ बोडी नाके मायरो काढ लेगी, म हानूज रेगी, नऊ कुण कांज। लोक मकू शेवटे लोक पाद बरोबर निनाळेर ले जारी छ, शेवटी कलाय रोकती का कांजती वे। हा। खरं? काई र? भजन कछ? काई? जेन अर्थ कळे परमार्थेरो, ए जीवलो ज्ञान काई अर्थेरो। हा, भाई वा। जेन अर्थ कळे परमार्थेरो, कळे परमार्थेरो। अतरा बोलनताणी शब्देन पूर्ण विराम करेवाळो छु। आर्य भजनी मंडळेर शेर कार्यक्रम ही अतरा बोलनताणी मार वामन साहेबेरे चरणे पर दी शब्देर पुष्पांजली, श्रद्धांजली अर्पण करताणी येतच शब्देन पूर्ण विराम दूचू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।